देवलोक में राजा इंद्र राज करत समय बितात हे, अउ रानी कोन हे? शची बने हे ना महारानी, शची। त शची कोन हे? भगवान भोलेनाथ के ओकर सारी। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, तीन कोरी। इहाँ तीन झिन टूरी होथे त आदमी मरे बर चल देथे। त गा, एक झिन के तो उसने पांच झिन टूरी टूरी आ गे। अब पांच झिन टूरी टूरी अइसे, पांचवा नंबर के बेटी छट्ठी नी रही, वह जंगल में चल दे रहा। गांव के मन देखिन ते मन कथे, "ते इहाँ का करत हस भैया? खाली टूरी टूरी गा, खाली टूरी टूरी।" हाँ, त तिही बना दा ना टूरा। ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, अउ काकरो घर टूरी टूरा दुनों हे, तब ते दुनिया चलही। अउ सबो ददा मन अब का बेटा च बेटा मांगबो, त कदे जगह ले चलही दुनिया? कइसे? सब ददा मन अब का बेटा च बेटा मांगही, चल जाही वो? वाह, त टूरा टूरा थोरे भौंरा देबे, सुकुरदुम हो जाथा। बेटी बेटा रही तबे दुनिया चलही ना, ना अब का बेटा च में दुनिया नी चले, ना अब का बेटी च में दुनिया नी चले। तब भी आज ला देख ले, आज भी समाज, सब समाज का कहाथे, बेटा, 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 जा, सब ला अब का बेटा च दे देतिस, एक झिन ला बेटी झन देतिस। हमन ला का हे? हमर मन के बिहाव हो गे, नी होय हे ते मन जाने अब। कइसे? अब का बेटा च बेटा म दुनिया नी चले भैया, ये दुनिया चलाय बर बेटा बेटी दुनों के जरूरत हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय।